जोहार संगवारी हो, आप सब झन ल बहुत बहुत स्वागत हे आज के मोर नया वीडियो में। अब देख सकत हव, अभी मैं ह दे मांदा भरे आए हन बारी। अउ ये दे हमर कुंदरा स्पेशल वाला थकड़ा हे दे, मस्त दिखत हे दे। अउ गर्मी के नाम से हमन कपड़ा उपड़ा हेर देहन अभी। अउ ये दे अभी आए हन मांदा भरे, अउ देख सकत हव, हमर बारी के नजारा हे दे। ए साइड में नंदिया हे दे, नंदिया के जस्ट तीरच में हवय। ऐती काम चलत हे दे। तो मैं भरत रहे, वीडियो बनाए के चक्कर में ती आ गे हूँ। अउ मन भरत हे दे। चलथन आप मन ल देखात हन कि किसे किसे भरथे तेन ल। ए दे साइड चलत हे। देख सकत हो किसे दिखत तेला, सबे भरत हे मन। अउ मैं एती मोबाइल धरे धरे किंदरत हँव। अबे दू ठे भरा हे का, ओती के लाऊ भर का हे, तेकर नाम से एकर के दू ठे बस मछली भरत हे। तो संगवारी हो देख सकत हे दे, कलेरा में अभी गोल गोल खातू वातू डाल दे हन, ओकर बाद बाबू अभी भरत हे, वैसे टाइप के भरथन हे दे। भरे के बाद एला प्लेन करे ल पड़थे दे। मैं दाई ये प्लेन करत हे, प्लेन करे के बाद ऐसे टाइप के दिखही, एकदम मस्त सुग्घर दिखत हे। अउ संगवारी हो आज बहुत टाइम हो गया, अभी दुए चार ठा भरे हन। ये दे, ये साइड पूरा दे तीन ठा बस भरा हे। तो संगवारी हो चलथन आप मन ल देखाथन, अउ का का लगाए हन तेती ले। ये साइड हमर लगे हे दे, या धनिया हे, जतका पैरा वाला दिखत ना, अतका धनिया लगे हे अभी। अभी जागे वागे नहीं, बहुत दिन हो गए लगाए तब बोले। आ ये साइड तो कलेरा हे। ये पहली के मांदा भरा गे, देख सकत हो किसे दिखत तेला, एकदम मस्त, अति सुंदर दिखत हे दे। तो संगवारी हो, अब चलथन महूँ ह एदे भरे भरे लगहा। तब तक के लिए बने रहा हमर ब्लॉग में, देखत रहा वीडियो ला। संगवारी हो देख सकत हव गर्मी में पूरा हालत बेन हो गया। अभी मैं छैया में बैठे हुए थे पेड़ तरी में, एदे। अउ दो मन ओती बैठे काम करत हे, उन साइड में गर्मी में थोड़ा सुरतात हे, ज़्यादा गर्म रहिसे के। देख सकत हव पूरा गर्मी में हालत बेन हो गया, मांदा भरे आए हन अभी। अभी तीन चार बस भर आए हवय। अउ संगवारी हो, ए हरे हमर सुंदर सी कुटिया। जब बारी रखे आथन, त पानी वानी गिरथे ना, त इही म बैठथन। अउ बाकी टाइम तो बाहर में एदे मेर बैठे रहिथन छैया म। आज मौसम एकदम क्लीन हे, देख सकत हव एती के नजारा।